27 री बात अन बरहाळे रा दिन हता। रजनीकांत यों रे चाळीहों माथे बे गोने हता। यों री एक गोनी जको रोई में ब्याई भी रही। बैगन। हमें रात रो मनख कोई नी जावे रोई में भाई, भोत वगे केनो, सिंहों रो, गिदड़ों रो भोत हो। हमें लौकी फलियो खाई पी जाए, ई रो भो। बात तो सही है। हमें ए थोरे जको बैठकी लियोड़ी कंपनी छूटतो छूटतो मैं कोटे आयो। ठीक है। मनो कहे मैं भलो हाल हूँ, बिया जान, बीजो कोई को हालता नहीं। तो मैं के सिंह बैठो, मर तू होच मत कर, होच के न करा काला। अबे साले। आओ मैं बैटरी लेन हेलावली रवाना हुआ, प्यो को हरे भोम ज्ञान दीकरी बैटरी बंद पी। मेरे साथ अन्याय हुआ है। मैं अंधार घोर में कहीं नहीं देखो। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। जिते जको थोरे उतरे में जको खेणान हरू है, धनेना मोटी जको घोरान, बमा बम, बमा बम। मैं टेक्यो। अच्छा। मैं टेक्यो, ममा, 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 मैं टेक्यो, लारे खरी एक बिजली, बम। बिजली खरी, नौ कटे जको मैं थारे बिजली ने बचबा देन खेजड़ी रे गुंडा में बांध छोड़। अरे बाप रे! बिजली छड़े भाई जको ईर माथे में हाथ गाजी रजनीकांत रे जको बाल ईर हाथ में आया, बिजली खोहाए भी लिया, बाल ईर माथे आला था जको। मैं थारे बैटरी रा हेल चार्ज करा बिजली में, बिजली ने बापड़ी ने खोली मैं फिटी करी, फिटी करी, या बैटरी या करी जो तो फलिए रे जको कान रे में सिंह बाको घाते। मैं जको थारे सिंह री पूंछ में हाथ में घाते, सिंह ने बुंबा नी पटका, बम। सिंह करे काऊ, काऊ, काऊ। हव मैं आया रात रो फलियो घोनकी ले घरे आया। हाकड़ो थारे बाखोटे दिन हो गयो, ये आ रही है मैं दीकरे रजनीकांत ने हुंडी जोई थारे मोंडो जको। हफा माथो रोल गदी ही हुए। तीन हो बी हुई ये मैं जको। वो दिना हूँ लाठो मळे घणो होता, अणु तो जको थारे हियाळे रे मोटी हिमालय तळाई रे पाणी मुंह डाई टेकतो, एड़ो सी तो। हमें पाणी रो छोटो लागे, आ 7 दिन वा स्नान करे ने। पाणी रो छोटो जाणे बंदूक री गोली लागी।